घोटकी में खबर इंदा हलोतः सेबको ऑफिस घोटकी में सार्फिन के जायज़ मसलन के नज़र में रखंदे खुले कचहरी कोठाई में शेरन जैमे में शिरकत कई वजीर आज़म पाकिस्तान मियाँ मोहम्मद शहबाज शरीफ तवानाई तो बारे वफाकी वजीर इंजीनियर खुरन दस्तकीर आई सेब्को चीफ सकर सईद अहमद जी हिदायतुनि ते सेब्को आफ़ीस घोटकी में एक्सेन सेबको घोटकी मिंज़ुल्फार अली कलोड़ो जी सदारत हेठि खुलियल कचहरी मुनक़द कई वई जंहिं में एस डी ओ वन मोहम्मद रमज़ान मलिक एस डी ओ टू ज़ुल्फकार शेख एस डी ओ खानपुर सईद अहमद महर सईद एतशाम शाह ज़ाइाहिद हमीद कुरैशी फियाज़ हुसैन समूह ऐं ॿियनि आफ़ीसरनि शिरकत कई खुलियल कचहरी में सार्फिन बिलिंग ऐं ॿियूं शिकायतूं कयूं जिन खे बर वक़्तु हल कयो वियो उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे मिं ज़ुल्फार अली कलोड़ो चयो त जीअं त अॼु घोटकी ऑपरेशन डिवीज़न में खुली कचहरी जो इनक़ात कयो वियो ऐं हीअ पाकिस्तान जे वज़ीराज़म ख़ासि हिदायतुनि ते वज़ीराज़म पाकिस्तान ऐं पंहिंजो मिनिस्टर पावर ऐं डिपार्टमेंट जे तरफ़ खां ऐं असांजे सी ओ सईद अहमद दावत साहब जे हिदायतनि ते हर सब्को जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में मुनक़िद कई वई आहे दादू सर्कल में अलॻि आहे सखर सर्किल में असां वटि अॼु घोटकी में आहे लाड़काणा सर्किल में कंबर डिवीज़न में मुनक़िद कई वई ऐं आवाम खे वधि में वधि आसानु किश्तूं ॾेई रिलीफ ॾिनो वेंदो ऐं उन्हनि खां बिलनि जूं किश्तूं जमा करायूं वेंदियूं जेका बि माण्हुनि बक़ाया जात आहे जेके किश्तूं करे बिल ठाहे ॾिना विया आहिनि इन्हनि जो जल्द अज़ जल्द इनशा हज़ालो कयो वेंदो ऐं बक़ाया जात हुननि जे बिलनि में ख़तमु थी वेंदी ऐं जेको बिल ठाहे ॾिनो वियो आहे इहो जल्द अज़ जल्द पेट करे असांखे हिन जी कापी ॾियनि त असां वधीक सर्किल ऑफ़िस मूव करे इन जो जल्द अज़ जल्द कनेक्शन आसान क़िस्तूं विच में यको हली रहियूं आहियूं जेके जी। बि माण्हू वठनि नवां किश्तनि में त उन्हनि खे आसान किस्तनि ते ॾिनो वेंदो नवां कनेक्शन बि हली रहिया आहिनि ऐं माण्हू उन्हनि मां फ़ाइदो बजाए कुंडा कनेक्शन जे मुख़्तलिफ़ टाइमनि ते हर रोज़ु मुख़्तलिफ़ एरियानि में ऑपरेशन कयो थो वञे